साहिब किताब खोड़ सारी मुबारक। दुनिया में कम कजे अड़ो सदा किरदार थी वंजे, तिजे इंसान अड़ो जो खरन जो यार थी वंजे। दुनिया में कम कजे अड़ो सदा किरदार थी वंजे, तिजे इंसान अड़ो जो खरन जो यार थी वंजे। न को झेड़ा न को जंगियूं फसादन में असा जो छा, इते दिल भर खटे दिलियूं दिली दिलदार थी वंजे। दुनिया में कम कजे अड़ो सदा किरदार थी वंजे, तिजे इंसान अड़ो जो खरन जो यार थी वंजे। जोड़ियो माहौल अड़ो जो हुजे मैदान मोहब्बत जो, जोड़ियो माहौल अड़ो को हुजे मैदान मोहब्बत जो, कजे को प्यार अड़ो जो अमर प्यार थी वंजे। दुनिया में कम कजे अड़ो सदा किरदार थी वंजे, तिजे इंसान अड़ो जो खरन जो यार थी वंजे। कटे पारूं त नफ़रत जूं बिजी छयूं साड़े, कटे पारूं त नफ़रत जूं बिजी छयूं साड़े, लगाए पो नवा बूटा बागो बहार थी वंजे। दुनिया में कम कजे अड़ो सदा किरदार थी वंजे, तिजे इंसान अड़ो जो खरन जो यार थी वंजे। जिजे पो दरसुरे ही को, जिजे पो दरसुरे ही को अमन प्यार मोहब्बत जो, बेटाई को हिते सामी सचल मठार थी वंजे। दुनिया में कम कजे अड़ो सदा किरदार थी वंजे, तिजे इंसान अड़ो जो खरन जो यार थी वंजे। करे हर को तो मकसद लाए ते फतवा पंहिंजी जारी, करे हर को तो मकसद लाए ते फतवा पंहिंजी जारी, अड़े कातिल कायर ला तिखी तलवार थी वंजे। दुनिया में कम कजे अड़ो सदा किरदार थी वंजे, तिजे इंसान अड़ो जो खरन जो यार थी वंजे। सच्चाई जो सलीम साथी तिजे हर वार दुनिया में, सच्चाई जो सलीम साथी तिजे हर वार दुनिया में, अलम हक जो खणी हथ में हितां निर्वार थी वंजे। दुनिया में कम कजे अड़ो सदा किरदार थी वंजे, तिजे इंसान अड़ो जो खरन जो यार थी वंजे। संगीत संगत शामिल मोहम्मद जाम सलीम शाह साहब हाजी मुकर की गुजारिश पान सांगत तैयार है। प्रोफेसर मुमताज इब्राहिम साहब गुजारिश पान अचन